बिजली के करंट के चपेट में आए ले 10 वर्षीय युवती के मौत हो गिस। मामला जूट मिल थाना क्षेत्र के ग्राम कुंजे डबरी के हवे, जहां फसल रुंधाई कांटा तार में लाइन प्रभावित ले आदिवासी युवती के मौत हर हो गिस हे। मामला रविवार शाम 4 बजे के हवे, जहां अमलीपाली गिरगिरा निवासी नाबालिग युवती श्वेता पाव अपन नाना के घर रिश्तेदारी में कुछ दिन ले मेहमान आए रिहिस, जहां अपन साथी मन के साथ म डीपापारा ले बस्ती घरेलू किराना सामान लेहे खातिर म पायडगरी डहार मेड़ होके जावत रिहिन, जहां कुंजे डबरी के कृषक हरिशंकर पटेल के द्वारा डहार में फसल रुंधाई कांटा तार में लाइन बिछावन प्रभावित के तार के चपेट में आकर के आदिवासी युवती काल के गाल के मौत के मुंह में समा गिसे, जहां घटना ठौर में युवती के मौत हो गिसे। घटना स्थल में विद्युत विभाग और पुलिस प्रशासन के मौजूदगी में अवैध लाइन कनेक्शन ले बोरवेल से संचालित बताए गिस, जेकर चपेट में आकर के गरीब के घर के चिराग हर मौत के आगोश में समा गिस। घटना ठौर में पुलिस प्रशासन के मौजूदगी देखा गिस, जहां आदिवासी युवती के परिवारजन मन बार-बार प्रशासन ला आग्रह करत रहिन कि पीड़ित परिवार ला न्याय के मिल सके। जहां जूट मिल थाना क्षेत्र के अंतर्गत ग्राम कुंजे डबरी के हवे, जहां 10 वर्षीय युवती आदिवासी मौत के गाल म समा गिस हे। आदिवासी युवती करंट के चपेट में आए ले मौत हो गिस हे, जहां कृषक हरिशंकर पटेल द्वारा अवैध